असां हिननि ॾींहंनि में तिमुथियुस खे लिखियलु पौलुस जो पहिरियों ख़त ॾिसी रहिया आहियूं। त अचो असां अॼु जो अभ्यास चोथे अध्याय जे 8 वचन खां शुरू कयूं। छो त देह जी साधना सां घटि लाभ थींदो आहे, पर भक्ति सभी ॻाल्हियुनि जे लाइ फ़ाइदेमंद आहे। छो त हिन वक़्त जे ऐं अचण वारे जीवन जी भी प्रतिज्ञा हिन ई जे लाइ आहे। छो त देह जी साधना सां घटि लाभ थींदो आहे। कुझु माण्हू इहो विश्वास कंदा आहिनि त हिते पौलुस देह जे व्यवहार खे घटि अहमियत ॾेई रहियो आहे। मां त हीअं बिल्कुलु कोन थो सम्झां। पौलुस त 3 साल एफिसूस में बिताया, जिते ओलंपिक जे रांदुनि लाइ हिकिड़ो वॾो मैदान हुयो। हुते 1 लख माण्हू जे वेहण जी जाइ हुई ऐं घणा ई दफ़ा हुते दौड़ूं आयोजित कयूं वेंदियूं हुयूं। पौलुस इहो ई हिसाब लॻाए हुन दौड़ खे मसीही जीवन जी दौड़ सां तुलना करे थो। असां हिन जो नमूनो 1 कोरिन्थियों जे न्याय अध्याय जे 24 खां 27 वचन में ॾिसूं था। मुंहिंजो विश्वास आहे त पौलुस खे व्यायाम जे बारे में कुझु न कुझु त ॼाण हूंदी हुई। हिकिड़े प्रचारक ॿुधाई त हिकु दफ़ो उहो सार्दिस नाले जे शहर में भी हुन रोम जे रस्ते खे ॾिसी रहियो हुयो, जेको हुन शहर जे पूरब ऐं पश्चिम मां खोदे करे कढियो पियो वञे। पौलुस क़रीबन 2000 साल पहिरियों हुन रस्ते ते हलियो हुयो ऐं हुते मसीह जी ख़ुशख़बरीअ जो प्रचार कयो हुई। हुन बस में या ॿी कहिड़ी गाॾीअ में सफ़र कोन कयो हुयो, न ई उहो घोड़े या गध ते वेही घुमे पियो। पौलुस हुते पंधु हलियो हुयो ऐं हुन सॼे रोमी राज्य जे इलाक़े में प्रचार पूरो करण लाइ पौलुस जहिड़ो मज़बूत शख़्स ई खपंदो हुयो। हुन हल्की दौड़ भले ई न कई हुजे, पर हुन पंधु त घणो ई कयो हुयो। पौलुस भक्तिअ ते वधीक ज़ोर ॾेई रहियो आहे ऐं शारीरिक व्यायाम या देह साधना ते न, छो त एफिसूस जा माण्हू रांदुनि में ऐं खेल कूद में त घणा ई माहिर हुया। असांजो देश भी हेरो ई आहे। असांजे देश में हेड़ा घणा ई शहर आहिनि जिते खेल कूद जा वॾा मैदान आहिनि, जिते रांदूं ऐं दौड़ आयोजित कया वेंदा आहिनि ऐं घणा ई विश्वासी भी परमेश्वर जी ॻाल्हियुनि खे हेतिरी अहमियत कोन ॾींदा आहिनि जेतिरी उहे खेल कूद खे ॾींदा आहिनि। हेड़ा घणा ई कलीसिया जा अधिकारी आहिनि जेके प्रार्थना सभाउनि में घटि वक़्तु बिताईंदा आहिनि ऐं रांदनि में ऐं हुननि जे मैदाननि में वधीक वक़्तु बिताईंदा आहिनि। पौलुस इहो कोन थो चवे त दैहिक साधना या व्यायाम ग़लति आहे। उहो छरो इहो चवण जी कोशिश थो करे त हर शइ खे सही नज़रिए सां ॾिसणु खपे, पर भक्ति सभी ॻाल्हियुनि जे लाइ फ़ाइदेमंद आहे। छो त हिन वक़्त जे ऐं अचण वारे जीवन जी भी प्रतिज्ञा हिन ई जे लाइ आहे। दैहिक साधना असांखे छरो हिन जीवन लाइ मददगार साबित थींदी, छो त जॾहिं तव्हां खे नओं शरीर मिलंदो त हिन ॻाल्हि सां कुझु फ़र्क़ु कोन पवंदो त तव्हां पहिरें शरीर सां व्यायाम कयो या न, पर भक्ति सभी ॻाल्हियुनि जे लाइ फ़ाइदेमंद आहे। उहे शख़्स जेके चवंदा आहिनि त हिकिड़ो मसीह विश्वासी पाप में पई वरी परमेश्वर वटि सवले रीतीअ सां वापसि मोटी सघंदो आहे, उहे हिन ॻाल्हि ते बहस कनि था ऐं हिकिड़े हद ताईं उहे सही भी आहिनि। पर मुंहिंजा दोस्त, भक्ति सां भरियल जीवन छरो हिते हेठि ई फ़ाइदेमंद कोन्हे, पर अनंत काल लाइ फ़ाइदेमंद आहे। शास्त्र में हुन फज़ूल ख़र्ची पुट जी मिसाल ॾिनी वई हुई, जेको पंहिंजो घर छॾे परते देश में हली वियो ऐं हुन असल में घणो ई कुझु गवाए छॾियो। साॻे ई नमूने अगरि कोई मसीही विश्वासी भक्ति जो जीवन न जगी, अगरि लापरवाहीअ जो जीवन जगे थो, त उहो पाण खे अनंत काल जे जीवन में हुन जी क़ीमत चुकाइणी पवंदी। तव्हां कहिड़ी साधना जे बारे में चिंतित आहियो, दैहिक या वरी भक्तिअ जी साधना जे बारे में? देह जो अंत त हिन जीवन जे अंत सां ई थी वेंदो, पर भक्तिअ जो फ़ाइदो त दैहिक अंत खां पोइ भी
अनंत काल ताईं हलंदो रहंदो। अचो त हितां असां अॻिते वधी पहिरें तिमुथियुस जो 4 अध्याय ऐं 9 वचन पढ़ूं। इहा ॻाल्हि सची आहे ऐं हर तरीक़े सां मञण जे योग्य आहे। 8 वचन में पौलुस जेका ॻाल्हि चयईं हुन ही ॻाल्हि ते उहो हाणे ज़ोर ॾेई रहियो आहे। ॿियनि लफ़्ज़नि में उहो चई रहियो आहे त हिन सच ते तव्हां हमेशह भरोसो करे सघंदा आहियो, चाहे तव्हां जाते बि रहंदा हुजो या चाहे कहिड़े बि युग में रहंदा हुजो। अॻिते वधंदे 4 अध्याय ऐं वचन 10 पढ़ूं। छो त असां परिश्रम ऐं यत्न इन्हीअ करे कंदा आहियूं त असांजी आशा हुन जीवते परमेश्वर ते आहे, जेको सभी इंसाननि जो ऐं ख़ासि करे विश्वासियुनि जो उद्धार करता आहे। छो त असां परिश्रम ऐं यत्न इन्हीअ करे कंदा आहियूं। अगरि तव्हां अॼु यीशु मसीह लाइ बीहो था त तव्हांखे कुझु क़ीमत चुकाइणी थी पवे। हिन ते त कोई शक या सवाल ई नथो करे सघे। जेको सभी इंसाननि जो उद्धार करता आहे। असां हिननि ॻाल्हियुनि ते घणो ई वीचार विमर्श ॿुधो हूंदो त मसीह जे अखियुनि जो रंग छा हुयो, हुन जे वारनि जो रंग सुनहरो हुयो या भूरो, उहो केतिरो लंबो हुयो। पर असल में यीशु मसीह त सभिनीनि माण्हुनि जो उद्धार करता आहे। उहो कीअं थो लॻे हिन ते असांखे ध्यानु न ॾियणो आहे। हुन जे वारनि जो या हुन जे चमड़ीअ जो रंग छा हुयो उहो अहमियत नथो रखे। शास्त्र में बि असांखे अहिड़ी कुझु जानकारी कोन ॾिनी वई आहे। शास्त्र छड़ो इहो ॿुधाए थो त उहो सभी माण्हुनि जो उद्धार करता आहे। तव्हां केर बि हुजो, उहो तव्हांजो उद्धार करता आहे ऐं उहो हिकिड़ो आहे जेको उद्धार करता आहे, ख़ासि करे विश्वासियुनि जो। उहो सभी माण्हुनि जो उद्धार करता आहे। पर अगरि तव्हां चाहियो था त उहो तव्हांजो उद्धार करता न थिए त हीअं बि थी सघंदो आहे। अचो त तव्हांखे इहा ॻाल्हि हिकिड़ी मिसाल ॾेई सम्झायां। मुंबईअ जे हवाई अॾे तां घणा ई हवाई जहाज़ भारत खां सॼी दुनिया में कोननि ताईं पहुचण लाइ उड़न भरंदा आहिनि। ऐं अगरि मूंखे हिमत आहे त मां कहिड़े बि हवाई जहाज़ में चढ़ी सघंदो आहियां। मूंखे छड़ो जहाज़ में सफ़र करण लाइ हिकिड़े टिकेट जी ज़रूरत आहे। हवाई जहाज़ त सभिनी लाइ आहिनि, पर तव्हां त ॼाणींदा आहियो त हर कोई हुन में सफ़र करणु कोन चाहींदो आहे। मसीह सभिनी माण्हुनि जो उद्धार करता आहे, पर छड़ो उहे माण्हू उद्धार पाईंदा जेके हुन ते विश्वास कंदा। हिन लाइ असां यूहन्ना जे किताब जो 1 अध्याय ऐं 16 वचन पढ़ी सघूं था। पहिरीं यूहन्ना जी किताब जो 2 अध्याय ऐं 2 वचन भी इन्हीअ ई जे बारे में ॻाल्हाए थो। हाणे असां अॻिते वधंदासीं। असां पढ़ंदासीं 1 तिमुथियुस जो 4 अध्याय ऐं 11 ऐं 12 वचन। हिननि ॻाल्हियुनि जी आज्ञा ॾे ऐं सेखारींदो रहो। कोई तुंहिंजी जवानीअ खे तुच्छ न लेखे, पर वचन ऐं चाल चलन ऐं प्रेम ऐं विश्वास ऐं पवित्रता में विश्वासियुनि जे लाइ आदर्श बणिजी वञ। कोई तुंहिंजी जवानीअ खे तुच्छ न समझे। पौलुस खे इहा ॼाण हुई त कलीसिया में हेड़ा माण्हू हूंदा जेके तिमुथियुस खे ॾिसी करे चवंदा हूंदा, अरे इहो त छड़ो हिकु जवान छोकिरो आहे, हुन खे थोरे ई कुझु ॼाण आहे। हां, शायदि अहिड़ियूं कुझु ॻाल्हियूं हूंदियूं जंहिंजी तिमुथियुस खे पूरी तरह सां ॼाण न हुजे, पर तॾहिं बि हुन खे अहिड़े हालत हलणी आहे जंहिंसां कोई हुन जी जवानीअ खे तुच्छ न लेखे सघे, पर विश्वासियुनि जे लाइ आदर्श बणिजी वञ। तिमुथियुस खे अहिड़ो छा करणो हुयो जंहिंसां कोई हुन जी जवानीअ खे तुच्छ न लेखे सघे? हुन खे बसि हिकिड़े आम जवान मुर्ख जहिड़ो बर्ताव कोन करणो हुयो। परमेश्वर जे हिकिड़े सेवक ॿुधाई त जॾहिं हुन सेवकाई जी शुरूआति कयईं तॾहिं उहो ॾाढो जवान हुयो ऐं प्रचार कंदे वक़्तु अगरि कलीसिया में कोई अछे वारनि वारो वॾो ईंदो हुयो त हुन खे शर्मिंदगी महसूस थींदी हुई।
हुन पंहिंजी परेशानी हिकिड़े प्राउड सेवक खे ॿुधाई, जंहिं हुन खे सलाह ॾींदे चयईं, हेरियुनि ॻाल्हियुनि जी परवाह न कर, पर कंहिंखे तुंहिंजी जवानीअ खे तुच्छ सम्झणु न ॾे, छड़ो हेतिरो ध्यानु रख त तूं ॿियनि विश्वासियुनि जे लाइ हिकिड़ी मिसाल आहीं, हिकिड़ो आदर्श आहीं। मुंहिंजा अज़ीज़ो, तव्हांजी उमिरि छा आहे इहो अहम कोन्हे, पर इहो अहम आहे त तव्हां हिकिड़ी मिसाल आहियो या न। पौलुस तिमुथियुस खे इहो बि ॿुधाए थो त उहो ॿियनि लाइ मिसाल कीअं थो बणिजी सघे, वचन में, चाल चलन में, प्रेम में, आत्मा में, विश्वास में ऐं पवित्रता में। नई नैतिकता जे बारे में अॼु कुझु नओं कोन्हे, पर मुंहिंजो विश्वास कयो, अॼु बि घणनि ई माण्हुनि लाइ बाइबल में लिखियल नैतिकता बिल्कुलु नई आहे। इहो परमेश्वर जे द्वारा ॿुधायल परिमाण आहे। मिसाल बणिजण जा 6 तरीक़ा। अॻिते वधंदे असां पहिरें तिमुथियुस जो 4 अध्याय ऐं 13 वचन पढ़ंदासीं। जेसिताईं मां न अचां तेसिताईं पढ़णु ऐं उपदेश ॾियणु ऐं सेखारण में लेलीन रहो। हर सेवक खे सॼी सभा जे साम्हूं शास्त्र मां पढ़णु घुरिजे, पर छाजे करे? माण्हुनि खे दिलासो ॾियण लाइ ऐं सेखारण लाइ। परमेश्वर जो वचन पढ़ियो वञणु खपे, ऐं अगरि कलीसिया माण्हुनि खे परमेश्वर जे वचन में कोन थी वठी वञे त उहा पंहिंजी सभिनीनि खां अहम ज़िमेदारी खे निभाइण खां चुके थी। इहा साॻी ई ॻाल्हि तिमुथियुस ते बि व्यक्तिगत रूप सां लागू हुई। परमेश्वर जो सेवक पाण बि तॾहिं ई वधी सघे थो जॾहिं उहो पंहिंजे प्रोत्साहन लाइ, पंहिंजे उपदेश लाइ ऐं सिखण लाइ पाण परमेश्वर जो वचन पढ़े। अगरि हिकिड़ो सेवक पाण वचन में वधी रहियो आहे, तॾहिं ई उहो पंहिंजी कलीसिया खे वधाए सघंदो आहे। परमेश्वर जो हिकिड़ो महान सेवक घणा ई साल पहिरियों रहियो हुयो, जंहिंजो नालो D.L. मूडी हुयो। हुन जे पारे वारे हिकिड़े माण्हूअ मूडीअ जे बारे में हिकु ॾाढी महान ॻाल्हि चयईं। हुन चयईं, जॾहिं बि महाशय मूडी पंहिंजे घर मोटंदो हुयो, मां इहो हर दफ़े साफ़ महसूसु करे सघंदो हुयुसि त उहो सच में आत्मिक रीतिअ सां वधियो हुयो। मुंहिंजा दोस्त, छा अॼु तव्हां इहो चई सघो था त पिछले साल खां अॼु जे ॾींहं ते तव्हां आत्मिक रीतिअ सां वधीक वधियल आहियो? छा तव्हां मसीह जे कृपा ऐं ज्ञान में वधी रहिया आहियो? आत्मिक रूप सां ऐं मसीह जे ज्ञान ऐं कृपा में वधण जो हिकिड़ो ई तरीक़ो आहे, परमेश्वर जे वचन जा महान सच पढ़ंदा रहो। हाणे असां पढ़ंदासीं पहिरें तिमुथियुस जो 4 अध्याय ऐं 14 वचन। हुन वरदान जे प्रति जेको तो में आहे ऐं भविष्यवाणी जे द्वारा प्राचीननि जे हथ रखंदे वक़्तु तोखे मिलियो हुयो, निश्चिंत न रहो। हुन वरदान जे प्रति जेको तो में आहे, निश्चिंत न रहो। परमेश्वर जो आत्मा हर विश्वासीअ खे हिकिड़ो वरदान ॾींदो आहे, ऐं तिमुथियुस खे बि हिकिड़ो वरदान हुयो, जंहिंजो हुन खे इस्तेमालु करणो हुयो, जेको भविष्यवाणी जे द्वारा तोखे ॾिनो वियो हुयो। हिन खे अगरि सबूती तौर ते ॾिसूं त पौलुस पहिरियों ई ॿुधाए छॾियो हुयो त इहो जवान तिमुथियुस अॻिते छा कंदो। प्राचीननि जे हथ रखंदे वक़्तु तोखे मिलियो हुयो। कलीसिया जे अधिकारियुनि जे द्वारा हुन जे मथां हथ रखियो वियो। कुझु ॼणनि जो विश्वास आहे त हिकिड़े माण्हूअ मथां हथ रखी प्रार्थना कंदे वक़्तु परमेश्वर पंहिंजा आत्मिक दान हुन मथां प्रदान कंदो आहे। कुझु सम्झंदा आहिनि त इहो करणु छड़ो प्रभुअ जी सेवकाईअ में साथीदार हुजणु दर्शाए थो। यानी प्राचीन जॾहिं हथ रखनि था त हुन जो मतिलबु छड़ो होतिरो ई आहे। मुंहिंजी पंहिंजी सम्झ आहे, जेकी मां तव्हांखे पहिरियों ॿुधाई, यानी इहो करण सां आत्मिक दान बि प्रदान थियनि था। हर बीहारियल सेवक मथां हथ रखी प्रार्थना करणु ज़रूरी आहे। अॻिते वधंदे असां पहिरें तिमुथियुस जो 4 अध्याय ऐं 15 वचन पढ़ंदासीं। हिननि ॻाल्हियुनि खे सोचंदो रहो ऐं हिननि ई में
पंहिंजो ध्यानु लॻाए रख ताकी तुंहिंजी उन्नति सभिनीनि खे प्रगट थिए। हिननि ॻाल्हियुनि खे सोचंदो रहो। पंहिंजे अभ्यास में परिश्रमी थी। कंहिं बि सेवक खे परमेश्वर जे वचन खे न पढ़ण जी वजह ॿुधाईंदे बहाना कोन ॿुधाइणा आहिनि। ऐं साॻे ई नमूने कंहिं बि मसीही विश्वासीअ खे बि परमेश्वर जो वचन न पढ़ण जी काई वजह कोन ॿुधाइणी आहे। ऐं हिननि ई में पंहिंजो ध्यानु लॻाए रख। असांखे पंहिंजे रोज़ जे भक्तीअ ऐं प्रार्थना जे बदिले उहो वक़्तु परमेश्वर जे वचन जो अभ्यास करण लाइ कोन रखिणो आहे। राति जो जॾहिं तव्हां पहिरियों ई पलंग ते लेटी पिया आहियो ऐं तव्हांजी हिकु अखि बंदि थी रही आहे, अहिड़े वक़्त ते बाइबल जो हिकिड़ो अध्याय पढ़ण जो कोई वधीक फ़ाइदो कोन्हे ऐं न ई सुबुह जो उथी निंड में बाइबल पढ़ण जो कोई फ़ाइदो आहे जॾहिं तव्हां अधु निंड में सुम्हंदा पिया आहियो। ऐं न ई सुबुह जो नाश्तो खाईंदे वक़्तु बाइबल पढ़ण जो कोई वक़्तु आहे, छो त तॾहिं तव्हां कम ते या ऑफिस वञण जी जल्दीअ में आहियो। मुंहिंजा दोस्त, छा तव्हां रेखा गणित या विज्ञान या ऊचे स्तर जे गणित जो अभ्यास हेरनि वक़्तनि ते कयो हुयो? तव्हां हुन जो अभ्यास कंदे केतिरो वक़्तु बितायो हुयो? परमेश्वर जो वचन त हुन सभिनी ॻाल्हियुनि खां वधीक मोल रखंदो आहे ऐं जेतिरो थी सघे मूंखे वधीक वक़्तु हुन जे अभ्यास खे ॾियणो आहे, छो त जेतिरो बि वक़्तु असां वचन खे ॾियूं था उहो घटि ई आहे, ताकी तुंहिंजी उन्नति सभिनीनि खे प्रगट थिए। हिकिड़े प्रचारक लाइ सभिनीनि खां अहम तारीफ़ जा लफ़्ज़ इहे आहिनि त कोई चए तव्हां पंहिंजे प्रचार में सुधरी रहिया आहियो। इहे सभिनीनि खां बहितरीन अखर आहिनि जेके हिकिड़े प्रचारक खे चया वञी था सघनि। हाणे असां पहिरें तिमुथियुस जो 4 अध्याय ऐं 16 वचन पढ़ंदासीं। पंहिंजी ऐं पंहिंजे उपदेश जी चौकसी रख, हिननि ॻाल्हियुनि ते स्थिर रहो, छो त अगरि तूं हीअं करे थो त तूं पंहिंजे ऐं पंहिंजे ॿुधण वारनि जे लाइ बि उद्धार जो कारण थींदे। छा मां इहो नम्रता सां चयां? पर मूंखे इहो चवणो ई आहे। परमेश्वर हुन सेवकनि ते दया करे जेके परमेश्वर जो वचन कोन ॿुधाए रहिया आहिनि। इहो हिकिड़ो डिजाईंदड़ ऐं भयानक पाप आहे। अगरि परमेश्वर जो सेवक थींदे परमेश्वर जो वचन ॿुधाइण जी अहम ज़िमेदारी में कोई चुके थो त बहितर आहे त उहो हिकिड़ो गुंडो हुजे हा, छो त हुन जो सेवक थियण जो कुझु फ़ाइदो ई कोन्हे। हिन ॻाल्हि सां असां 4 अध्याय जे अंत ते अची पहुता आहियूं। हाणे असां 5 अध्याय ते वधंदासीं। 5 ऐं 6 अध्याय ॾाढो व्यवहारिक आहे ऐं कलीसिया जे अधिकारियुनि जे ज़िमेदारियुनि जी हुन जे बारे में ॻाल्हाए थो। इहो विषय अॼु जी कलीसिया जे बिल्कुलु निजी ज़िंदगीअ में लही थो अचे। हिन विषय में कुझु रोमांचक कोन्हे, पर हिन में खरोपन आहे ऐं असां लाइ ॾाढो मायनो रखंदो आहे। अचो त पहिरियों वचन पढ़ूं। पहिरें तिमुथियुस जो 5 अध्याय पहिरियों वचन। कंहिं ॿुढे खे न डांट, पर हुन खे पीउ ॼाणे सम्झाए ऐं जवान खे भाउ ॼाणे करे। कंहिं ॿुढे, पहिरियों रिश्तो जंहिं ते ॻाल्हायो वियो आहे उहो आहे तिमुथियुस जो ॿुढनि सां या वॾनि सां रिश्तो। हिन ॻाल्हि ते अलॻि मत आहिनि त पौलुस कलीसिया जे अधिकारियुनि जे बारे में ॻाल्हाए रहियो आहे या उमिरि में वॾनि यानी ॿुढनि जे बारे में ॻाल्हाए रहियो आहे जेके तिमुथियुस खां उमिरि में वॾा आहिनि। मुंहिंजे ख़्याल में पौलुस जे मन में ॿई पहलू आहिनि। उहो परमेश्वर में वधियल प्राउड माण्हू जे बारे में ॻाल्हाए रहियो आहे ऐं हुन माण्हुनि जे बारे में बि जेको कंहिं पद ते आहे। पौलुस हीअं चवे थो छो त कलीसिया जो वॾो या अधिकारी भी उमिरि में वधीक करे वॾो थींदो आहे। कंहिं ॿुढे खे न डांट, पर हुन खे पीउ ॼाणे सम्झाए। पौलुस तिमुथियुस खे इहो सेखारे पियो त हुन खे कंहिं वॾे खे सभिनीनि जे साम्हूं डांटण या फटकारणु कोन खपे, पर हुन खे
पासे वठी सम्झाइणु खपे। तिमुथियुस हिकिड़ो जवान माण्हू हुयो ऐं हुनखे कलीसिया में हुननि वॾनि माण्हुनि सां रिश्ते में ॾाढो संभाले हलणो हुयो। ॿियनि लफ़्ज़नि में हुनखे वॾनि साम्हूं हेतिरो बर्ताव कोन करणो हुयो ॼण त उहो सभु कुझु ॼाणींदो आहे। हुनखे वॾनि खे उत्तेजित करणो हुयो ऐं अगरि ज़रूरत पए त हुननि सां अलॻि अकेले में ॻाल्हाइणो हुयो ऐं जवाननि खे भाव ॼाणे करे। पौलुस चाहे पियो त तिमुथियुस जो वॾनि सां ई न पर हुन जे उमिरि वारनि सां बि हुन जो सुठो रिश्तो रहे। हाणे असां 5 अध्याय जो ॿियो वचन पढ़ंदासीं। ॿुढी मायुनि खे माउ ॼाणे करे ऐं जवान मायुनि खे सॼी पवित्रता सां भेण ॼाणे करे सम्झाए ॾे। सॼी पवित्रता सां हिकिड़े सेवक खे पंहिंजे विपरीत लिंग जे शख़्स सां रिश्ते में संभाले हलणु खपे। इहो ई विषय आहे जंहिंमें पाप जे करे कलीसिया खे धको पहुतो आहे या सेवकायुनि खे ॿुधायो वियो आहे। अगरि कंहिं सेवक खे हिन समस्या जे करे कलीसिया छॾणी थी पए त हुन कलीसिया जो आत्मिक निर्जीवपनो बि साम्हूं खुली ईंदो आहे। हिन विषय में अपराध जो अनुभव कलीसिया जे आत्मिक जीवन खे नाश करे सघंदो आहे। अॼु जे ॾींहं जे बणायल नई नैतिकता कलीसिया में बिल्कुलु कोन हली सघंदी। पौलुस तिमुथियुस जो वॾनि भाइयुनि सां, जवान छोकिरनि सां, वॾी मायूं ऐं जवान छोकिरियुनि सां संबंधित रिश्तनि जे बारे में ॻाल्हायो आहे। अॻिले प्रोग्राम में असां टें ॻठ जे बारे में ॻाल्हाईंदासीं जंहिंसां तिमुथियुस खे सही नमूने रिश्तो निभाइणो आहे। पर अॼु असां हिते ई बीह रहंदासीं। वरी सां तव्हां सां मुलाक़ात थींदी। तेसिताईं अलविदा।